ये सब क्या है? झारखंड में पहली बार आइल बाड़ू का हो? म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र झा। चढ़ल हकौ तोर जवानिया गे, जुबा हो देखिए के पनिया गे, ये छौड़िया चढ़ल हकौ तोर जवानिया गे, जुबा हो देखिए के पनिया गे। छौड़ी जाही कहाँ ओने तनी हमारो के दिन, छौड़ी कहाँ जाही ओने तनी हमारो के दिन, अपनी मुआ के हमारा निमान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपन दोनों जवानवा के दान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपन दोनों जवानवा के दान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपन दोनों जवानवा के दान कही दे, दान कही दे नागे दान कही दे। टाइट सामान तोरा ढीला हो जाइतऊ, चतरा के छौड़न जब तोरा पे चढ़तऊ, काची पे करही पतर की घुमान गे, तोरा से बड़े छई हमारो सामान गे। कुछ भी बोलते हो। छौड़िया टाइट सामान तोरा ढीला हो जाइतऊ, चतरा के छौड़न जब तोरा पे चढ़तऊ, काची पे करही पतर की घुमान गे, तोरा से बड़े छई हमारो सामान गे। छौड़ी टोवे देना खाजा फिरली है तू माजा, छौड़ी टोवे देना खाजा फिरली है तू माजा, अपनी मुआ के हमारा ने माने कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपन दोनों जवानवा के दान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपन दोनों जवानवा के दान कही दे, गुडू अरविंद कर पीछा के छौड़ी, ओकरो पूरा देही इच्छा के छौड़ी, राहुल हलचल पतोरे ध्यान गे, कबले कराई भी छौड़ी ओकरा ने मान गे, राइटर सती से कर पीछा के छौड़ी, ओकरो पूरा देही इच्छा के छौड़ी, राहुल हलचल के हाही तू जाना गे, कबले कराई भी छौड़ी ओकरा ने मान गे। चले चल ही चमक के काहे भागही छमक के, चले चल ही चमक के काहे भागही छमक के, अपनी मुआ के हमारा ने मान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपना जवानवा के दान कही दे, दान कही दे नागे दान कही दे, अपना